जय जोहार संगवारी हो, आप मन ला दिखावत हन दौड़त भागत जम्मो छत्तीसगढ़ के वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। बिलासपुर म कोरोना ले होइस महिला के मौत, ओखर बेटा घलोक हवे संक्रमित। छत्तीसगढ़ के 13 जिला म भारी बारिश, बेमौसम बरसात ले प्रदेश के लोगन मन होइन परेशान। भिलाई इंस्टीट्यूट के छात्र रोहित देवांगन फांसी लगा के करिस खुदकुशी। बिलासपुर के उसलापुर स्टेशन म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ उद्योग मंत्री कवासी लखमा ह बिहनिया करिन विशेष पूजा अर्चना। गोलबाजार रायपुर म होइस चोरी के मामला म पुलिस ह करिस तीन चोर मन ला गिरफ्तार। भिलाई म पुलिस प्रशासन के बड़का कार्रवाई, मच्छर मारे वाला नकली गुड नाइट बनैया मन ला करिन गिरफ्तार। बलौदाबाजार म अवैध शराब बेचैया मन गिरफ्तार, बड़े मात्रा म शराब बना के बेचत रिहिन। रायपुर नगर निगम के बजट ह ए बारी होही 17 करोड़ रुपया। शहर के जम्मो जगह एम्बुलेंस अउ सियान मन बर सुविधा के व्यवस्था करे जात हे। भिलाई म 3 महीना ले चोरी करैया युवक ला पुलिस करिस गिरफ्तार। पूछताछ म बताइस कि यूट्यूब ले सीखे रिहिस चैन स्नैचिंग। बिलासपुर म शराब पिए बर मना करे म नशेड़ी पति ह पत्नी अउ लइका ला मार मार के करिस घायल, पुलिस म मामला दर्ज। बालोद म कर्मा जयंती के बेरा म कलश यात्रा निकाले गिस। कबीरधाम म 90,000 लोगन मन के फिंगरप्रिंट अपडेट नइ होए ले आयुष्मान कार्ड के लाभ नइ ले पात हे। अंबिकापुर म मधुमक्खी के हमला ले होइस एक महिला के मौत, फेर मधुमक्खी के छत्ता ला हटाए के कोनो प्रयास नइ करे जात हे। कोंडागांव म अपन जानकार ला करिस ऑनलाइन बैंकिंग ले 10 लाख के ठगी। रायपुर म कार के कांच तोड़ के बदमाश मन करिन पइसा ले भरे बैग अउ लैपटॉप के चोरी, पुलिस ह लगे हे कार्रवाई म। बलौदाबाजार म कार अउ बाइक टक्कर म एक के मौत, 13 साल के लइका घायल। कोरबा म मेरई गांव के आदिवासी गर्भवती महिला के सही बेरा म इलाज नइ मिले ले लइका संग होइस महिला के मौत। कवर्धा म गाज गिरे ले दू किसान के होइस मौत, बारिश ले बचे बर पेड़ के नीचे खड़े रिहिन। हिंदू राष्ट्र बनाए बर राजधानी रायपुर म एकजुट होइन देश भर के साधु संत मन। त ए रिहिस हमर आज के दौड़त भागत समाचार। अपन भाखा म अपन प्रदेश के खबर जाने बर सब्सक्राइब अउ लाइक करो हमर चैनल उतलंघा न्यूज ला। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।